सबसे पहले सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़कर राम राम। पहले तो माफी चाहते हैं लेट के लिए। गांव में दूसरी पंचायत में प्रोग्राम था, थोड़ा समय लग गया जी। चुनाव आ गया है, जिसके लिए मात्र 18-19 दिन बच गए। आप लोगों को एक बात बता देता हूं, खासकर ये मेरी माँ सुन लियो, ये मेरे बड्डे स्याणे सुन लियो, थारी की तो कोई गिनती नहीं है। थारी कदे चौपाड़ पे, गरीब की झोपड़ी पे, कोई नेता मंत्री नहीं आया करै वोट मांगण तै न्यारा। ये बात नै नोट कर लियो। इसका मतलब यो है, थारी गिनती वोट वोटां ती है। म्हारे काका ताऊ, अरे म्हारी मातृ शक्तियां, किसे एमएलए एमपी के गेट पर जाके देखियो, पहला न्यू बूझेंगे कौन से गाम का है, दूसरी बात बूझेंगे किन में का आवै है। आगले नै न्यू कह दी ना जी, गरीब समाज में कहूं मैं तो न्यू न्यू हूं। एक कोस दूर तै जूती कढ़वा देंगे। म्हारे तै इस तरियां पेश आवैंगे जणू म्हारे में का बास आवै है। दूर बैठा के एक ओड़ नै बात करेंगे। एमपी एमएलए बात नहीं करेगा, उसका पीए, उसका सिक्योरिटी गार्ड, पहले वो बूझेगा के काम है। पहली बात तो म्हारे माणस की हिम्मत नहीं हो काम बताण की। दूसरी बात, जब काम बता दिया, पहली ये बात न्यू कहेंगे, वोट किसकी दी थी? काढ़ियो रे इनका वो, इनके बूथ पे कह, इनके मोहल्ले में कह, कौन जीत रहा है? चाहे तमने वोट के खून भी दे रख्या हो, तम टालने पड़ोगे, एक का जवाब देंगे, चल, तमने तो हरा रखे हैं, आड़ै के का काम लेके आ गया। और ईब इस टाइम पे कोई भी नेता मंत्री थारे बीच में आओगा, थारा भाई और थारा बेटा बन जाएगा और हाथ जोड़ के न्यू रहेगा। इस टाइम पे 5 तारीख की शाम के 6 बजे तक जब ये वोट पड़ लेगी ना, उसके बाद उसके ये आड़े के हाथ न्यू घूम कर आड़ै आ जाएंगे। Our new राखेगा तमने, जूती की नोक कै लखाओगे तो ठीक, आंख्यां में आँख घाल के बात कर ली, हो सके जीते भी मरवा दे। मैं थारे ते एक बात बूझना चाहूं हूं, नेता मंत्री बनाया किस मारे करो? सारां तै मेरा यो सवाल है, इस मारे बनाते होगे, किसे गरीब गुरगे पे कोम हारी बीमारी हो जा, मजबूरी हो जा, उस टाइम पर दुख तकलीफ में थारी गैल खड़्या पावे, यो ही होता होगा। इब सुनो मेरी बात, दुख तकलीफ की भी बताऊंगा। थारे इस बालक ने, थारे इस बेटे ने, मेरे हाथ में या किताब है, 1000 से ज्यादा वे भाण बेटी ब्याह रखी जो गरीब की है, मजदूर की है, दलित की है, जिनके बाप और माँ जिंदा नहीं थे। एक बात और बता देता हूं जी, म्हारे बुजुर्ग कहा करै, बताती हाण शर्म आवे, मेरा बाप भी बैठा पंचायत के बीच में, सारे बाप समान अर बड्डे। न्यू कहा करे, गरीब की इज्जत का झाड़ बोझड़ा भी खो है। साची बात होंगी माओ। थारे इस बालक ने ये जो गरीब की, दलित की, झोपड़ियां में, झुग्गियां में रहण आली, जिनके खुद के भाई नहीं थे, माँ जाए भाई नहीं थे, उनका भाई बन के 156 से 57 भाणां के तो भात भर रखे हैं। जिनके घर में कदे चूल्हा नहीं जल्या, जिनने कोई संभालनिया नहीं था, जो गरीब मजदूर दबे ओड़ कुचले ओड़, ऐसे ऐसे लगभग लगभग 5000 परिवार तो वे बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। एक सबसे बड़ी चीज, जब यो कोरोना आया, अमीर आदमियां तो अपने जाब्ते कर लिए थे, गरीब आदमियां की तो दिहाड़ी भी मर गई थी, पीप्या में चून नहीं रहा था खाण ती। उस टाइम पर थारे बालक ने झुग्गी आळा तै, झोपड़ी आळा तै, गरीबां तै, मजदूरां तै, दलितां तै, लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। इब थारे तै एक बात बूझण लाग रह्या हूँ, सारे काम बताऊंगा तो तड़का हो जागा, काम पूरे ना हो, इस किताब में लिख राखी, या इस पंचायत के बीच में टेक के जांगा। इब खुली बात सुणियो, हमने जो आड़े तै विधायक बणा राख्या है, बटाणा गांव में हमारे अपने एक चमार समाज में एक जवान बेटा गुजर गया। घणी बड्डी बात ना, आज ही 10 से दिन पहले की है। विधायक चल्या गया, क्यों? वोट चाहिए थी, ऊं तो कोई ना जाए, वोट चाहिए थी। पाणी पकड़ाण लागे, पाणी का गिलास, न्यू हाथ मार दिया, जणू बास आवे ही नमक। एक बात बताओ, जब म्हारे तै इतनी नफरत है, के करण आया भाई तू? जब तन्नै पाणी में कै बास आवे, तन्नै माणसां में कै कितनी आती होगी। इनका घमंड तोड़ना बहुत जरूरी है। बाबा साहब भीमराव अंबेडकर ने जब आजादी दिवाई ना, और जो संविधान लिख्या, उसके अंदर सबसे बड़ी ताकत दी थी तुम लोगों को वोट की चोट। या जो आंगळी है ना, या आंगळी, गरीब की हो या अमीर की, किसे की भी हो, इसमें एक समान ताकत है। वोट यो म्हारा ताऊ गेरै, यो म्हारा जवान भाई गेरै, चाहे म्हारी माँ गेरै, चाहे मैं गेरूं, एक आदमी की एक गिणती हो, एक कै वोट पड़ेगी। सै ना सब एक जैसे। उननै या ताकत न्यू दी थी, अगर थारा राजा थारे साथ अन्याय करता, इस आंगळी तै मार दो अगली बार उसनै। अगर थारा राजा अच्छा है, तुम्हारा नेतृत्व अच्छा करता है, इस आंगळी तै बणा दो उननै। अब बात यह आती है, उस घर में कह, उननै न्यू कह दी, 35 एक साल की उम्र का छोरा था, दो जवान छोरियां नै छोड़ के जा रहा है। के मैं जी कर द्यो इन खातर? न्यू बोल्या, सरकार कोन्या मेरी तै, एमएलए कै है बात। एमएलए क्यां का है फिर तू? अर उठ के चाल पड़्या। थारा बाळक आज भी चेक करवा लियो, सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान में रहे है। जब थारे बाळक नै बेरा पाट्या, अक न्यू न्यू कती गऊ हत्या हो रही है रे, गरीब मार हो रही है, उससे गांव में एक मुस्लिम परिवार का छोरा भी 17 साल का सांप लड़ के डस के उसकी भी मृत्यु होगी थी। वे भी बेचारे बाग में रुखाळी करया करते, दोनों परिवारां का नाश हो गया। मन्नै बेरा पाट्या, मैं गाम में गया, पहले तो 13 मिति जी, आप लोग थारी दिहाड़ी रुक गई, दिहाड़ी नै निमटाओ, 51,000 रुपये तो नगद दे के आया। दोनों छोरी जो थी, गाम तै न्यू कही, बेरा बेरा पहुंचा दियो, आज तो दोनों छोरी मेरी है, मैं ब्याहूंगा, इस बात की गारंटी मेरी। आपके गाम में भी एक जवान मौत हो रही थी, आया था मैं। जिसा मेरे बस का था, 21 हजार रुपये, मेरे तो ध्यान भी नहीं, 21 थे कै थे, वो सहयोग नगद दे के गया। साथ में आड़ै भी एक बात कह के जा रहा हूँ, इस भाई के जब मैं एक छोरी थी कि दो थी, जिदन ब्याहण जोगी हो जाए, इस गाम की चौपाड़ के बीच में कहूँ हूँ, वोट दियो मत दियो, मैं नेता बणूं चाहे ना बणूं, वे बाहण बेटी मेरी हो रही है। जिस दिन ब्याहण जोगी होगी, थारा छोरा थारे बीच में आके उननै ब्याह के जागा। एक बात और बताता हूँ आप लोगों को, शांति नहीं है, ये 1000 छोरी ब्याही थे, आत्मा दुखै है। दुख किस बात का है? एक अपने वाल्मीकि समाज की बेटी विधायक के पास जा है, our new कह है, साबे जिंदगी बीत गई तेरे घर के बाहर झाड़ू मारते, मेरी छोरी का ब्याह आ रहा है, कम तै कम इन्नै तै ब्याह दे। गोज में के 100 रुपये काढ के दे है, 100 रुपया में ब्याह हो जाता होगा के? थारे तै बूझूं हूँ, 100 रुपया में ब्याह हो गया। 100 रुपया में ब्याह क्यों हो गया? 100 रुपये दे के न्यू बोल्या, यो काम मेरा कोन्या। हर्ष छिकारा नाम का छोरा रह रहा सोनीपत सेक्टर 23 में, ई रिक्शा कर ले जा, उड़ै चली जाइए, वो ब्याह होगा। वा आई मेरे धोरै वा माँ, 75 साल की उम्र, बुढ़ापे में कम दिखे, बूझती बूझती घर आई। मन्नै बेरा पाट्या, मन्नै वा छोरी ब्याही, अर मेरे दिल में एक बात आई, जब ये छोरी अब मन्नै ब्याहणी है, गरीब के सुख दुख में हमनै खड़्या होणा है, तो नेताजी कुर्सी पे क्यों बैठ्या, खड़्या हो गया, कुर्सी और म्हारे तै दे दे। सही बात है, गलत बात है जी? या कुर्सी दिवाण आळे तम हो, 1000 छोरी ब्याहे तै शांति नहीं। एक बात कहूँ भरी पंचायत में, 62 के 62 गामां में, गोहाना हलके में, जो गरीब है, मजदूर है, जिसके सर पै आसमान नीचे धरती है, थारी चाहे 2000 छोरी हो, चाहे 5000 और चाहे 10,000, थारा छोरा जै एमएलए बन गया, एकला ब्याह होगा, एक पे भी बोझ नहीं आण देगा। मेरे घरां के कदे ताले नहीं लागे पावेंगे, मेरे घर के बाहर थारी न्यू जूती नहीं कढ़ेंगी। आधी रात नै आके थारा बाळक सूं पोचा पकड़ के न्यू कहिए, "ओ, खड़ा हो रै छोरे, काम आए हैं।" मुंह में का ना लिकड़ जा तो गला काट दियो। तमने बहकाण आले आवेंगे। एक बात और बता दूं, ये बड्डे स्याणां तै भी कहूं, मेरे काका ताऊ अर तै मेरी माया का तो समझ में आगी होगी। तम थोड़ा एक आधी बे का लोभ कर जाओ, दारू बांटणी आवे ल्यो, नाटता कोन्या मैं, पियो छक के पियो आगल्यां की, रपिये बांटणी आवे वे भी ल्यो। जै कोई न्यू कह ना 1000 रुपया वोट गैल देंगे, एक बात कहो, इतनी सस्ती ना जी, पाँच दे के जा, ल्यो नगद उन पे। जब वे तमने 5 साल लूटण लाग रहे, तम भी लूटो उनने, पर वोट अपने छोरे की गेरियो जी। हाथ जोड़ के एक बात कहूं हूं, मेरे शरीर के अंदर खून की जब तक आखिरी बूंद रहेगी, थारी दर पे कोई आवे ना आवे, थारे छोरे ने याद कर लियो, आधी रात ने खड़ा पाओगा, गारंटी इस बात की। अब आप लोगों से इजाजत लेता हूं, क्योंकि कम से कम तीन गामां में और जाना है। मेरे मुख से कोई गलत शब्द निकल गया हो, गलत बात निकल गई हो, थारा बाळक सूं, थारा बेटा हूं, भाषण देणे ना आते। थारे बीच में जो सीख रहा हूं, वा कही है। हाथ जोड़ के माफी चाहता हूं। सारां ने राम राम, जय हिंद।